ए, गाल में जुलूस काढूंगा तेरा आज। अरे लुगाई, घणी बड़ी चौधरण है तू। माड़ी मोटी शर्म लिहाज सै के तू? शर्म तो तेरै कोन्या, गाल में मारण लाग रहा, भीतर नहीं समझा सकता? अरे तेरे गाल में पट्टे तै भी शर्म कोनी आवै तन्नै। हाँ, थारे खानदान नै शर्म सै। इब भी बोल, टाइम देख, के टाइम हो रहा? तू घणी बड़ी महारानी सै के तू, 10 बजे सूती उठेगी। तो इंसान बीमार हो तो 10 बजे उठेगा और 5 बजे उठ के बैठ जावे। अरे मेरा सुसरा रोज ए बीमार कुकर हुआ तू, के तेरे सा काला पीलिया हो रहा है, टसके जा पड़ी पड़ी खाट में। तो सोचो पूरा कुणबा, क्यूकर इसका काला पीलिया हो रिया, मरे, नू ना मरूं, नुए थारी छाती मूम दलूंगी। तेरी जबान है, चुप कर ले। कती ना हूँ चुप, मारेगा तो। मैं कर दूँ, ए, मैं कर दूँ ल्या, कर दूँ। जब मैंने मेरे घर नै बता दी ना, तो मेरे भाई तमने मारेंगे। बुला मेरी सासू क्यां, देखूं तेरे घर क्यां नै भी, कितने बड़े छतरी सैं। थारे की तरह बेशरम थोड़ी ना हूँ। बेशरम सै तू, रोज का धंधा करवाओ घर में, कम से कम देखा कर, छोटे सा, छोटी सै, इस घर में पाछै ब्याही। तो पाछै ब्याही तो तमने सोचना चाहिए। जुलूस काढ रखा गाल का में, के बात सै? हम ऐसे करा सै। जिसा ज्ञान दोगे, उसा ही जुलूस लिकड़ेगा। ज्ञान दो और अपने छोरे टाइम सर ना करण नू। ले। क्यों जो चुप है? अरे बहू ने भीतर में जा बेटा, तू देख तेरा के कुकर चबर चबर बोलने लग रही है। अरे चबर चबर या तो बोल रहा है, फिर तो शर्मा ले, गाल का काम सै, क्यों जुलूस काढ रहा है? दूसरे दिन का काम हो रहा है बाबू, मन्नै पिटण का। पिटण के काम करे सै तू। अरे बेशरम लुगाई, एक तो इस घर की बहू तू है, अर एक वा भाभी सै, सारा काम करे तेरे तै बख्त उठ के नै। या ए तो बात है, वा थारी भाभी है और उसकी तो मेर आवेगी, मेरी मेर ले जब बेरा लागे ना। ए बेटा, तेरी मेर मैं लूंगा, और चल भीतर नै। रहने दे बाबू। हाथ जोड़ूं बेटा, चल। या चीज इसने सिखाओ, जी गेल फेर ले कारी। यो तो किमें समझदार है। तू ठाक रह मेरे यार, मन्या कर। और जब मैं अपनी आई पाई ना देख लिए फिर। चुन्नी ना सर पे गेर ले तू। कोनी गेरती, तारो है थम। बना दूंगा सूर्या राय। तेरे के हो रहा है मेरे यार? सवेरे पहले न्यू देख यार, लोग तो राम का नाम ले, तम जूत बजाओ हो। या पट्टे छते बिना कोनी मानना, असली गुंडे घर की गुंडी सै। गुंडे घर की सै। ठीक है, मान जा, मैं ठीक मारूं बाबू इसका। मान जा, मैं तो मान जा, तन्ने मानो। सारा कुणबा एक राह चल रहा है। माँ, मेरी कोई गलती भी ना होती और फिर भी हरीश जी मेरे पीछे लागे रहे हैं। बिना बात मेरे मारेंगे, पीटेंगे। सारा तो घर का काम करूँ हूँ, फिर भी मैं गलत हूँ, क्यों? आण दे उसनै आज, मैं समझाऊंगी। दो घड़ी ओम शांति में के चली गई, पाछा था खप्पर भर दिया। के समझाणा है माँ? इसकी किमें गलती होगी जब बे मारे हैं, बिना गलती कोई ना मारे। मन्नै तो कोई गलती नहीं दिखदी इसकी। मेरी कोई भी गलती कोना। रहण दे नैना, मेरे ना मारता कोई बिना गलती। तो जेठ जी ठीक है, तमने समझे हैं, पर हरीश जी मन्ने ना समझते। बस उनने तो मैं नून की तरह रड़कूं हूँ, के किसी मेरे आगे बोले है, किसी हांसे है, और मारे भी बेरा माँ क्यूकर, गली में ले जा ले जाके, के कहेंगे गाम आले, इनका घर तो देखा। अरे समझण ना तू नू बता, दारू का ऐब नी, बीड़ी का नी, और क्यां का नी, किमें गलती है जब बे हो, बे यो काम है। बेटी। ना तो दारू पींदा हो तो मैं भी कह दूँ, तेरा तो दारू पीवे है। न्यू बता, दारू थोड़ी मोटी पी ले तो सज जा करे, दुनिया पीवे है। गाल में ले जाके पीटण का कौन सा मतलब था? बेइज्जती तो तेरे सुसरे की होवे है ना। अक भाई बहू ना के रख के मोटी गलती करी होगी, जिब गाल में ले लिया का ना पीटे हैं। मैं भी याए बात कहूँ, माँ तू समझती क्यां ते कोन्या? बिना गलती कौन मारेगा? मन्ने तो कोई गलती नहीं लागती। मारे कदे बाबू ने? मेरा मारे हो। ए न्यू बता। दिमाग एक जिसा ना होता जीजी। बेटी, यू क्यूकर समझाऊं मैं तमने मेरा दुख? ब्याह तै पहले यू जमा ठीक था, इब बेरा ना क्यां तै उखड़या उखड़या रहण लग गया। अर दिखा के ना इसका ब्याह करया था, नू कोन्या अक भाई बिना दिखा ब्याह करया, जिब नू कह री थी, माँ ठीक है, मन्ने पसंद है। होगा इससे ना किमें, ब्याह तै पहले ठीक था तो। बेरा नी, म्हारी तो ना करड़ाई ही चढ़ रही है, बिना ए बात के कलेश हो जाए है। माँ, वो तो मैं बाबू ने छुटवा दी ना, वो तो आज मन्ने जान ते मार देवे रे। बेटी, ठीक हो गया, तेरा सुसरा आ गया टेम पे। मैं तो तन्ने बेरा बाहर जा रही थी, अर जब ना होंदा तो नू ना बेरा आज के अनहोनी हो जाती। हाँ माँ, मैं तो बस इतना चाहूँ हूँ कि तम उसने समझा दो ने कि नू घर ना बस्या करे, नू बात बात पे लड़ाई करनी। समझा दो माँ। आज मैं उन्हें धोरै बिठा के समझाऊंगी। भाई, तू एक न्यू बता दे, अब तू कलेश किस बात पर करा है? के कसूर कर राख्या इस बहू ने? मैं न्यू कहूँ माँ, जड़ काढो कलेश की, गलती किस में है? बेटी, नू देख ले, संजय तेरी बात मानना है, ज्यां तै तू नू सोच रही है। ढाले सर बोल के बताओगी तो इसकी कोना मानने के, अच्छी बात करन लाग रही है। उल्टी खोपड़ी का आदमी है वो, मन्ने बेरा है ना। अर तू देख बेटी, हो जा कर घर में छोटी मोटी बात, फोन फान ना करिए अपने घरां, ठीक है? मैं समझा दूंगी बेटी, तेरे हाथ नहीं लाऊंगा आज के पाछे। माँ, इसी जे फोन करनी होती मैं, पहले ना करती और थारे ते क्यों बताऊं? अर थारे ते तो मन्ने नू बताई के तम थारे बेटे ने समझा लोगे, वो अच्छी तरह रहण लाग जांगे। ठीक सै बेटी, मैं तो समझा ए सकूं, और मैं के कर सकूं? इब न्यू तो है नी थप्पड़ चट्टू मार दूं उसकै अर उसकै दर्द हो जाएगा और वो मान जाएगा, बालक तो रहे कोनी रहे, हैं? कह ए सकूं, तेरे मुंह पै कह दूंगी, न्यू सोचै भई माँ ऊं कहो अपने बेटे की मेर ले है। ये गाडण जोगा का बेरा नी के करड़ाई सिर पर नाच रही है। माँ, मैं न्यू ना कहती कि तम उनकी मेर लियो हो, बस समझा दियो, मैं तो इतने कह सकूं। ठीक सै, समझा दांगे, घणे टेपरे ना बावे। यार, आंसू टपकावे मगरमच्छ आले। बेटी, जिब खुद के गेल्या बणै ना, बेरा जिब पाटै है, ठीक है? मैं कोन माँ, सारा बेरा, मैं इससे पहले आ रही हूँ। पहल्यां तो आ रही है, फेर मैं न्यू कहूँ, आज ताईं तेरे गेल्या कोन्या बणी, ठीक सै तेरे गेल्या ना बणी, ना तो मेरे घर का तो कति ताला बंद हो जाता इब ताईं का। तू तो एक माँ है, बेरा नै तेरी औलाद किसी है, न्यारी न्यारी तो पावे कोन्या किसे की। ए न्यारी न्यारी के, ब्याह पाछे इनका बेरा नी माथा खराब रहण लाग गया के। तेरा अगली ने करया है किमे, क्यों ना अकल में बड़दी तेरे या बात है? सारा आगा आगा काम करे है, ड्यूटी पर जाण तै पहले उसके जूते, जराब, टाई, जमा सब कुछ बेचारी सिर पर लिया खड़ी रहे। टेम तै पहले नाश्ता बनाना, सांझ नै आंदे फिर गरम रोटी, बता, सारा घर का काम करण लागी। गैर चलण या चालती ना, बाहर या गेर कै आंदी ना, तो मन्ने तो कसूर ना दिखता इसका। देख लिए, तन्ने के दिखे है? तन्ने दिखदा हो, तू बता दे बेटी। मैं तो टेम आण पै आपे बेरा पाट जागा, मेरे पे के पूछा, मेरी तो वो भी ना माने तू। कोई बात ना, टेम आवै ना जिब बता दिए, फेर मन्ने बेरा लाग जा किसका कसूर है। हाँ ठीक है, तू भी टेंशन ना लिए। हाँ मैं भी टेंशन ना ल्यूँ। ठीक। के हो रहा बेटा? ओ बाबू, वा उनके घर के फंस गई। अरे न्यू कह जब तक सब कुछ ठीक ना हो जाता तो इतने कॉल मैसेज ना करिए। ठीक होया पाछे मैं खुद कर लूँगी। हाँ बेटा, कर लेगी तो ठीक सै, नहीं तो फिर मैं हंगा करवा दूंगा। इतना तो तेरा बाबू में दम है। या बात तो बेरा बाबू मन्ने, इसे बात का मन्ने घमंड है। जद्दे तेरा सब तै अलग रुतबा है। बेटा, तन्ने बेरा ना मन्ने गाम में लीला कह दिया रे। या बात तो बेरा जै बाबू। सीधी आंगली तै घी लिकड़्या ना, तो टेढ़ी आंगली तै कढ़वा दूंगा। इस बात का मन्ने पूरा विश्वास है बाबू। अर इसी किमे बात होगी ना, मैं तेरे तै सारी शेयर करूँ, तन्ने बेरा है या बात, तो मैं बता दूंगा। कोई बात नहीं बेटा, डरिए ना, तेरा बाबू आशीर्वाद तेरे सिर पे है। बेरा बाबू, आगे आगे तू, पीछे पीछे मैं, तेरे पैड़ पे तो चाल्या हूँ मैं। अरे जब तो तू मेरी पहली औलाद है, मन्ने तेरे ऊपर पूरा भरोसा है। हाँ, अर उसने नू भी कह दी किमे दिक्कत ना हुई तो मैं खुद बता दूँ, अरे होगी तो तू रहा, मन्ने किस बात की दिक्कत सै? ना बेटा, कोई दिक्कत ना है, और कति जमा खुल के काम करे। ठीक सै बाबू, बस मन्ने थोड़ा डर नू था, कदे मेरा बाबू मेरी मेर ना ले, इब यो भी डर खत्म हो गया। अरे बेटा, इसी बात हो सकै है? तू मेरा लाडला छोरा, और मैं तेरी ए मेर नहीं लेऊंगा, और तो और किसकी लेऊंगा? ले नू तो मेरी के बात मोड़ेगा बाबू तू, इस बात का मन्ने विश्वास सै। ठीक सै। और बाबू, यो प्लाट की सफाई करवा दे। अरे कही थी मन्ने उस पल्ले ही बहू ताईं, वा बोल्या ताऊ तड़कै करके जांगी। उसने वो रुपये पहले चाहिए। अरे ले लेगी 100-200 रुपये, गरीब लुगाई है, कोई दिक्कत ना, म्हारे किमे फर्क पड़ना नहीं। ठीक सै बाबू। ठीक सै बेटा, ध्यान तै काम करिए सारा। के मिल जा तन्ने ढूंढ में कलेश करवा के, हैं? अरे उसने हरीश ने गाल में पकड़ के वन्ने ना बड़ाबड़ बड़ाबड़ मारे, हैं? इज्जत की बात है ये, बेइज्जती होवे है। फिर इसमें मेरी के गलती है? उनका दिमाग कैसा है? अरे उसका तो दिमाग ऐसा है। अरे लुगाई लुगाई ने समझा करे, एक आधा काम तू कर ले, एक आधा वा कर ले। तू बड्डी है, थोड़ी समझदार बने। देखो जी, ये बात तो करो ना, मैं सारा दिन काम करे जाऊं हूँ। वा करती है कोन्या? अरे जिसी तू बहू है ना इस घर में, इसी वा भी है। फिर मन्ने कद फर्क कर लिया? सारी हाणा करे है फर्क तू। मैं कोन्या करती फर्क, बिना काम इल्जाम ना लगाओ, सारी हाण उसने हर एक काम में आगे राखूं मैं। अरे दिखे है जिसी आगे राखे। अरे बरती बासी तो अगली हूँ थी। अरे न्यू कहती बोले मेरी तबीयत खराब है, मेरे तो माँ ने बताई। अक बेटा गाल में इतने मारे, अरे ये डूब गया यो कत्ती हरीश। सारी हाण छुटाऊं मैं इसने, सारी हाण मेर ले ही जाऊं हूँ। ये मन्ने के बेरा ये पिटन लाग रहा बाहर, मन्ने बेरा पाटे तो मैं चली जाऊं। अरे यो ना तेरी सिखाइया में चाल है, अर जे तू सुलटी ना सिखा सके ना, तो उल्टी भी मत सिखाया कर। मन्ने के सिखा दिया? जो तू कहे है ना, वो ए माने है यो, तेरे कहे तै बाहर कोन्या। तो मैं कौन सा न्यू चाहूँ के उनका उजड़ जा, कद सिखा दिया मन्ने? मैं तो कहूँ तू सिखा दे, पर अच्छी बात सिखा। मैं तो सारी हाण बचाऊं और सारे काम करूँ, कोई सा कभी गुणशान कोना। हाँ, हाँ, म्हारे गुण स्यान कोन्या, तू आई है गुण स्यान आली म्हारे घर में। वो तो उसकी लुगाई ने मानेगा क्यूकर, जब तू ए ना मानता। और तेरी आरती करूँ के, तेरी पूजा करूँ? हैं? कोई ना कहंदा पूजा कर, रिस्पेक्ट तो करे इसका है ना। रिस्पेक्ट, I respect. अरे सारा दिन अपना काम धंधा फूक के आवां हैं, आन ते घर में कलेश पाओ को मतलब है। अरे दो भाई हैं, ढंग ते रह लो, हैं? अरे दो लुगाई तम ढूंढ में। फिर तू उन्हें क्यों ना समझाता? मेरे सिर पे क्यां ते चढ़ रहा आते ही? मैं न्यू कहूँ बावले कुत्ते की ढाला मेरे सिर पर चढ़न ना हो जा है वो। मेरी मानना है। फिर उसने समझा दे बोड़िया ने। समझा दे बोड़िया ने। इसी ए बोड़िया है, इसी ए तू, हम कोई घाट कोन्या। फिर मेरे ती ना कह्या कर सारी हाण। पानी ला दे गिलास उठ के। सारी हाण ना कह्या कर। फोन वाले भी पीसे तो 2 GB करवा ले, नेट बेरा नहीं पूरा दे कि नहीं, जिबे बोल जा साला। इसका भी सिस्टम का बेरा ही नहीं पड़ता, कितना नेट बरत्या, कितना रह गया है, कि सके ना। सुनो, सॉरी, गलती होगी मेरे पे। गलती होई कोनी, जानबूझ के करे है। ना, आगे इसी कोई भी गलती ना करूँ। आपने जब मेरी गलती लागे ना, तो मन्ने प्यार ते बता दिया करो। मैं आगे तो ऐसा काम ना करूँ, और जुकर जुकर आप कहोगे ना, नुए करूँगी। तन्ने अच्छी ढाल बेरा, भाभी के स्यामी आज ती मैं नहीं बोल लिया हूँ। वा इस घर की मुदी है। अरे बेहूदी खानाबदोश लुगाई तू, हैं? तू उसके गैल जबान लड़ावे, स्यामी बोले। ना शाना। शर्म लिहाज सै किमे तेरै? जबान ना लड़ाऊं थी, बस काम की बात कहूँ थी दीदी ते। और मैंने जमा आराम ते कही थी, कोई गुस्से में कोई लड़ाई नहीं थी म्हारी। आप तो भी बिना बात गलत समझो हो। मन्ने ही बेरा वा बड्डी है, मैं उसते जाण के गलत थोड़ी ना बोलूँ हूँ। मैं तो चाहूँ हूँ कि म्हारा पूरा घर प्यार ते रहवे। अर देखो, मैं मानू हूँ, मेरी गलती हो या ना हो, मैंने सॉरी बोल दी। आगे मैं इस तरह कोई भी बर्ताव ना करूँ। अच्छा, तेरी गलती भी कोन्या, नुए सॉरी बोल दी तने? ना, मन्ने मान तो ली गलती, कोई ना। अर आप रोटी खा लो, मेरे ते अच्छे तरीके ते बोल लिया करो। नू सूने हांडे जाओ, घर की घर में, मेरे ते ना बोलते। मन्ने फील होवे ये चीज। रोला की जड़ सै तू, धक्के नार जगाओ इस घर में। जुकर भाभी कहै ना नू चाले जा ने। हाँ, मैं कीड़ी जितना भी खुड़का कोनी हो इस घर में। मैं नुए चाल लूंगी, जुकर आप कहो, जुकर आपकी भाभी कहे। बस आप मेरे ते प्यार ते बोल लिया करो। बोल लियो मत प्यार ते, जा पहले भाभी पे गलती मान, तेरी गलती है। ठीक है, मैं थारे खातर उनते भी गलती मान लूंगी। हाँ, मान ले तो जा, चल। मैंने रोटी घाल के धर रखी, वो तो खा लो एक बार। खा लूंगा रोटी, पहले मैं जो कहा वो काम कर ले। जा, माफी मांग जाके ना। फोन आ गया मेरा इतना। हेलो। ला दे ना गेट ना। ला दिया गेट तो। मैं तेरे ते एक बात समझाऊंगी, मानना तो कोन्या तू। रे तेरा जुल्म हो जे तेरा, रे बीरबानी मन्ने बावली बूच समझे, तू सारी बात मन्ने समझाओगी, आगे न हो ले, आड़े जाम क्यों होगी? आगे न तो मैं हो लूंगी, मैं न्यू कहूँ हूँ, हाँ। अक इस हरीश ने समझा दे, यू बिना बात उस बहू का पटापट कर दे है, या अच्छी बात कोन्या। अच्छा रे, तेरे दिमाग में या बात सै कि मैं हरीश ने भी किमे कहंदा ए कोनी। मेरी बात सुन, हरीश तो फिर भी मर्द माणस है। समझायोड़ा ही मान जाएगा और धमका भी दूंगा, मेरा जाम्योड़ा है। एक बात बता, तू बीरबानी है और तेरे घर में दो बहू आ रही है, इन्हें काबू कोनी कर सके तू? इस बहू ने न्यू कोनी समझा दे, अक बेटा धणी के स्यामी कोनी बोल्या करे है। क्या हो गया जो धणी ने थप्पड़ चट्टू मार भी दिया तो? जी वो आगे तो आगे सारा काम करण लाग रही, उसने मजबूर करे हो बोलण पे, और फिर बोलते हैं उसका दाड़ दाड़ करे। न्यू बता, बोला लुगाई का तो इसा मार दिया जिसा भींत का मार दिया, वो बेचारी कर के सके है, रोए सके है। अर नू बता दे, अक यू इतनी बिना कसूर मारपीट करे, वो ठा के झोला अपने घरां चली गई, फिर भी तो हांडा का तू पंचायत करता। या उस बहू ने तू सिखा दे, काना में काट दे, ठा के झोला और काकर पाट जागी। सब सीख के पांडे हैं। सीख के पांडे सै नाश है। अरे जो बात का जिकरा ही नहीं था, तेरी बात ठा के ले आई सै। तेरे न्यू तो सै कोनी ना, अगर मेरा जाम्योड़ा है स्याणा, तेरी नहीं माना तो मेरी मानेगा। वो बात ए कोनी तेरे बीरबानी आली। मर्द माणस ने मर्द माणस समझा सके। न्यू बता, जब म्हारी बेटी का कोई बिना कसूर मारेगा, तो हमने किसा लागेगा? मर्द माणस लागण लग गया तने। अरे तेरा जाम्योड़ा है। जाम्या आया है, फिर सै तो छोरा। फिर सै तो छोरा, क्या हो गया? तो हम मोट अपने तो ऊपर हो गया। फिर वाए तो बात कहूँ, तू ना समझांदा क्यां तो? अंग्रेजी में बोल रहा है, वाए बात कहूँ, वाए बात कहूँ, एक के बात। अरे या निक्की तो है ना, निरी चिड़ी लोट। हाँ, चिड़ी लड़ावा है, यो फर्क तो मारे है माणस ने। एक ने तो काख में बोच ले, एक ने फांसी तोड़। मैं दोनों ने बराबर राखूं। फिर तने या बात क्यूकर कह दी? वा करे है उल्टी सीधी बात। करे है, वा क्या है तर करे थी? वा करे है, वा खामखा पाछा पड़ेगा कि ना पड़ेगा? बेहूदी बात करके ना गाल में तमाशा दिखाण लाग री। अरे तो बेटे, और कुछ नहीं। वो तो बेरा है मने, अक साची का तो रोला होया करे। ए, गोबर में धसाई उरान हो ले ने। हूँ खामखा में भीतर बड़ दी जाण लाग री। कहण की भी चोर हो रही हूँ। मड़ा कंधे के साथ पड़ पड़ के खाण ना। ठीक बोलूँ हूँ, और तेरी मेर लेण लाग जाऊँ। अंबर में छेद कर दे तू। मेरी तो मेर कदे लिए कोन्या, जवानी में लीब के लेगा। हाँ। तू भी इसा ए था, तेरी माँ के कंधे के साथ जिबे पैड़ा पैड़ कर दिया करता, इसे तेरे छोरे हो गए। तेरी सीख के मेरी माँ गैल बिगाड़ लूँ। माँ गेले क्या ना बिगाड़ ले, लुगाई ना समझ, माँ की जूती। माँ की जूती। हाँ, वो 40 कट्टे पहुँचा दिए। ठीक है भाई, हाँ, सांझ ना आऊँगा मैं। ठीक है। हाँ बे। लो जेठ जी, चाह। चाह ले आई के? चाह की के जरूरत थी हो? ना बाबू दिखता, ना माँ दिखती, कित जा रहे हैं सारे? वो तो घेर के न जा रहे हैं, माँ भी और बाबू भी। अरे वा कित जा रही है? जीजी छात पे है, कपड़े धोवे थी अपने। अच्छा। जेठ जी, कुछ बात करनी है मन्ने। हाँ, बोलो। देखो, मन्ने बुरी ना मानियो कि मैं उनके पीछे ते बुराई करूँ उनकी। ना, मैं बस इतना चाहूँ हूँ कि मेरा भी घर बस जावे, वो मेरे गेल भी प्यार ते रहवे। पर ना, इब इस घर में अति हो ली जमा। इसा कर दो जेठ जी, जिससे मेरा घर बस जावे, ना कि हम और दूर होवे। तो मन्ने के करणा है, न्यू बता तू। आपने बेरा तो है कि जीजी की सारी बात सुणे है वो। मैं नू ना कहती कि उनने जीजी सिखावे है ना। मैं नू चाहूँ जीजी उनने प्यार ते समझावे कि देवर, तू बहू गेले प्यार ते रहा कर, अपनी गेले उन्हें बाहर घुमाण लेके जावे, उसते बतलावे दो घड़ी बैठ के, तू उसके हाल चाल की पूछे। समझ गया, ले, करूँगा मैं बात, चिंता ना करे, सब ठीक होगा बे। हाँ जेठ जी, भगवान आपका भला करेगा। ये घर सै अर घर तो बसाया करें, इनकी अकल में तो पाथर पड़ रहे हैं। कर दे भगवान भला, अरे जो परमात्मा ने मंजूर होगी ना, वो तो वो करेगा। हाँ जेठ जी, मन्ने इस घर में सुख की रोटी भी कोनी, कोई प्यार ते ना बोलता। ना चिंता करे, हो जाएगा सब किमे ठीक। मैं कहने लाग रहा हूँ ना, जा कर ले तेरा काम। जा आऊँ बाबू भिवानी में, और थोड़ा लेट आऊँगा, किमे सामान लेना हो तो बता। क्यों, लेट क्या था हुआ? क्या हो गया? एक बार तो बैंक में जाना है। अच्छा। और फिर 7:30 बजे पाछा रवि आओगा, उसके गेल हिसाब किताब मिलवाना है मन्ने। रवि तो मेरे बखत तक नहीं मिले, गैर टाइम बड़े मिलाप करो हो तम भी। सन मैं सोचू था तावला आ जाए ना, तो मन्ने भी एक दो काम थे तेरे ते। अरे इसे, तू नू बता, मन्ने जीण दोगे कि नहीं? इस झुंड में रहण दोगे, कोन रहण दो? किसने के कही भाभी तेरे ती? बता, साला खून पी जाएगा तने कोए टोकेगा तो। बाहर का तो कौन कह सके है? तेरी लुगाई पे पूछ, वा डोरे डाले है मेरे लोग पे। तेरे लोग पे डोरे? संजय भाई पे? हाँ। ए बढ़िया, के बोलण लाग रे बेटा? इतनी सही कहूँ बाबू मैं, अपने काना ते सुन के आई हूँ मैं। अपना लोग तो काबू में है कोनी, दूसरे में डोरे डाले है। जुल्म कर दिए भाई। ना कोई ना कहनिया। कहिए क्या तो कोनी। कह बेटा, उसने धमका दे उस डाले, और चल मैं चलूंगा तेरे गेल, जे यह बात सै तो। वो कोड़ पकड़ के दो चार टेके क्यों ना तने उड़े बना दे, ठीक है। अच्छा, मैं उसका टेक दूं और फिर वो रे। मतलब समझा दे यार उसने तो, गलती करेंगे तो पिटे भी गए। अपनी लुगाई ने समझा ले, उन्हें तो रहने दे समझाण ने। ले मैं देखूं उन्हें। ले मैं भी चालू हूँ, न्यू के काम चल रहे हैं। सैकड़ रुआ। सुना सै के? मारे हरामजादी। क्या हो गया? बेहूदी गंदी खानाबदोश लुगाई तू। तन्ने मेरा भाई ये पाया के? तन्ने गू गोबर खा के ते बाहर डूब ले रे। कम से कम मेरा घर उजड़ के रे। याड़े मुंह काला करवाओगी। मेरा भाई का भी घर उजाड़ेगी। ना, मेरी कोई गलती कोना। गलती कोन तेरी? सबर सबर बोला भी है। तेरा जेठ लाग गया है। तन्ने ओला पर्दा में रहना चाहिए। तू के बात करने लग रही थी उससे? मैंने तो बस आना के बात कही थी कि उनने चुप कर ले, तेरी जबान, भाभी ने सारी एक एक बात सुनी है और सारी बता दी मेरे ती। ना बाबू, सच में मेरी कोई गलती ए, नहीं। मैं तो तेरी मेर लिया था, मन्ने बेरा तू लखणा की है, और इस काट के तार दी लड़की बीरबानी ने। ना बाबू। हाँ ना बाबू। खास दे दो उठा के ने, दूर हो जा मेरी आँख्या के। क्या झोला ही ना काढ़ ना। दे मेरे। श्याणा, मेरे उनके बीच में कुछ भी कोन्या। झूठ ना बोल, झूठ ना बोल तू। तेरा किमे ना किमे जान तै मार दूंगा तन्ने। आता और है, सफाई और दे है। भाभी झूठ बोल सै के मेरी? झूठ बोले है थारी भाभी। मेरी भाभी झूठ बोले, मेरी भाभी झूठ बोले, तू साची है? सच में थारी भाभी झूठ बोले है। मैं तो बस उन्हें न्यू कहूँ थी। अरे बेटा, मेरे लिए के कह गया उस बहू के बारे में? खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। तेरा झोला ठा, तेरा झोला ठा तू। मैं इसका झोला गाल। चल। तो मेरा मैं अपने घर भी ना जा सकती। नैना, मास खोल ल्याई बेटी? ना माँ। न्यू क्यूकर बैठ गई तू दुखी सी होकर ना? के बात हुई? माँ, मैं थक गई अपनी किस्मत ते लड़ती लड़ती। इब और मेरे पे ना लड़या जावे। मैं इस घर क्यां ने हर कोशिश करूँ खुश करण की, पर जिसके ब्याही आ रही, वो ही जब मेरे गेल रह के राजी कोनी, तो माँ क्यूकर काम चलेगा? बेटी, इतनी तोली हिम्मत नहीं हारया करदे। अर म्हारी लुगाई की जात इसी है, पूरी पूरी उम्र लिकड़ जा अपनी लड़ाई लड़ते हुए। अर तू आज इसी बहकी बहकी बात क्यां तै करै है नैना? माँ, मैं भी मानूं इस चीज ने, पर आज तो उनने हद ए पार कर दी। खुद बाबू ने भी या बात कही है, मार, मार इसके, या नू ना माने। माँ, तम दोनों ने तो मैं अपने माँ बाप जिसे मानूं हूँ, और तम भी जब मेरे पीछे पड़ोगे तो किसके सहारे इस घर में रहूंगी? वो है, वो तो आज ताईं बस मन्ने अपनी जिंदगी में ए, उसने तो हम बालक बुद्धि कह दे, आज तेरे सुसरा ने या बात कही, हैं? 60 साल की उम्र लेकर ना, उसने शर्म नहीं I knew कहते आने, अक मार इसके। माँ, या बात तो देख, उनने मेरे ना बताती होनी भी शर्म आ, मन्ने तो जेठ जी भी सर लगा दिए कि तू तो इन्हें फंसाण की कोशिश करे है। हे भगवान। तू तो इसके गेल गलत है। माँ, तेरे तो बेरा है ना, मैं इसी कोन्या, मैंने अपने जो कुछ भी माने है ना, सिर्फ हरीश जी माने हैं। और वो बस तू रो ना, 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 मैं समझ गई, मैं समझ गई, ये तेरे पां लागण कोन दे करा दिहाड़ा। माँ, बस रो ना बेटी। समझे का कोई फायदा कोना। क्यों बेटी? मन्ने माफ कर दिए, मैं ना जी सकती माँ इब। किसी बात कह नैना तू? मैं मेरा घर बार सब किमे छोड़ के आ गई थी इनके खातर। आज मेरे घर के मेरे ते बात करके भी राजी कोना। जिस खातर आई, जब वो ही मन्ने नहीं समझ रहा, तो मैं के करूंगी माँ जी के? जीना पड़ेगा बेटी तन्ने। अपना खातर, म्हारा खातर बेटी। मर्द माणस निकम्मा हो जा करे, तो उसने बीरबानी संभाला करे। माँ, इब तो तमने संभालने पड़ेंगे। मैंने तो पी लिया जहर माँ। के कह रही नैना तू? तन्ने जहर पी लिया? नैना, तू सारी दिन कर डॉक्टर के चाल। नैना बेटी, माँ। यू तन्ने के करया? तन्ने बहुत बड़ी गलती कर दी बेटी। साड़ दे चाल तू। ना माँ। हरीश के बाबू, माँ। संजय। माँ, चुप हो जा माँ। उनते बताए का कोई फायदा कोना, जब मैं खुद ही ना जीना चाहती। क्यों नहीं जीना चाहती नैना? तू उठ ले चाल डॉक्टर के, मैं लेके चालूंगी अपनी बेटी ने। नैना, नैना। माँ, तन्ने बहुत बड़ी गलती कर दी बेटा। इतनी तोली हिम्मत नहीं हारया करदे। नैना, नैना। कित गए दुश्मन सारे? रे पापियो, गऊ वर्गी बहू की थामने हत्या कर दी। थारा इतना पाप चढ़ेगा, भगवान थामने कदे भी माफ नहीं करेगा। मेरी बेटी नैना। के सोच में खड़ी है, समझ में नहीं आई तेरे। जी, आपका आधा ते ज्यादा काम तो हो गया है, बाकी रह रहा है थोड़ा बहुत। थोड़ी मन्ने मोहलत दो, वो भी कर दूंगी। कितनी की मोहलत दूं? तन्ने बेरा है ना, गांव के ठेकेदार माणस सां, और टाइम बहुत दे लिया है। बेरा है, जब तो ये सब करण लाग रही हूँ जी। न्यू क्यों फेर रहा है? के करूँ, तो थारी बात सुणूं के बे? रान लखा ले। या कौन लगा बाबू? मेरा छोरा है यू। मैं तेरे ताई कई बार कह ली है, तकाजा तै काम ना कर ले। आखिरी मोहलत दे दो जी। आखिरी और कितनी है? रोज रोज इतना टाइम कोनी म्हारे धोरे। ये तेरी मोहलत, मोहलत नै बहुत घणा लंबा टाइम कर दिया है। ये भी इसका तो बोल कोनी। इतना लंबा टाइम हो गया, थोड़ी सी और दे दो बस, थोड़ा और। या थोड़ी थोड़ी करके तन्नै 10 महीने तो काट दिए। क्या हो गया? पूरी वाह, माणस खाणी भाभी तू। अरे डायण, यो चेहरा भी है के तेरा? आज मेरै सारी बात समझ में आई। मेरा घर का नाश करण आली तू है। नैना अपनी जगह सही थी, जितनी भी गलती करी है ना, सारी तन्नै करी है। हरीश, हाथ जोड़ूं तेरे आगे, तेरे भाई नै कुछ भी ना बताइए। क्यों, शर्म आवै तन्नै अपना असली चेहरा दिखांदी आणी? बताऊंगा, सारी एक एक बात बताऊंगा। अरे उस घर में तेरी कोई जगह कोन्या। तेरे तै या और बता दूं, जब कित्ते भी कानों कान खबर होगी ना, तो तन्नै और उलझवा दूंगी, बता दी है। वाह, मान गे री पिंगला राणी, तन्नै दबू कोन्या मैं। के धमकी दे? आपके पां पकड़ूं, इब इबकाल ना बताइयो, आगे तै किमे ना हो ऐसी गलती। तेरे बरगी डाण की, माणस खाणी की म्हारे घर में कोई जगह नहीं है। आप मन्नै समझ नहीं रहे, मैं गलत कोना। इसतै फालतू और के समझूंगा? सब किमे मन्नै अपनी आंख्यां तै देख्या, कानां सुण्या सै, और के समझाणा बाकी रह गया? तन्नै तो बात बात पर पूले फूके मेरे घर में। हरीश। तेरी वजह तै, तेरी वजह तै मेरा घर का नाश हो गया। या बात बर्दाश्त नहीं होगी। तू माने कोना। एक बार घरां चाल तू आ। कौन बतावै इसनै, कई बार आंख्यां देखी अर कानां सुणी भी गलत हो जाया करै। हरामजादे कुत्ते। मेरी बात तो सुन। तेरी बात सुनूंगा। तेरी बात सुनूंगा मैं। तेरी बात सुनूंगा। तेरी, भाई। या उम्मीद तो ना थी तेरे तै। भाई, भाई, तेरी कसम करूं। अरे पहले अपनी लुगाई नै खा गया। भाई। ये मेरी नै खाने की सोच रहा है। मैं गलत कोनी संजय। और मैं हूँ गलत है? जो बात मैंने बताई, सारी बात में सच है। तेरी साची है। मेरी बात सुन ले एक बार। उसकी झूठी है? हाँ। अच्छा। एक बार पूरी बात सुन ले। मन्नै तेरे मुंह तै किमे कोनी सुनना। जितना गंदा अर वाहियात लीचड़ आदमी है ना तू, दिख रहा है। अरे गंदी नाली के कीड़े, तन्नै म्हारे घर में जावणा पाया के? शर्म आवै मन्नै तेरे तै अपना भाई कहती ना। भाई, जिसनै तू सच समझै है, वो सच कोन्या, अर जिसनै झूठ समझै है, वो झूठ कोन्या। मेरी बात का विश्वास कर संजय तू। मैं जो करण लाग रहा हूँ ना, मन्नै अपनी आंख्यां तै देख्या है, अपने कानां सुण्या है। तेरी भलाई बेरा किसमें है? जै अपने पायां पै आड़े तै चाल के जाणा चाहता हो ना, चल्या जा, ना पायां नै काट दूंगा। भाई, मैं हाथ जोड़ के फेर कहूँ तन्नै एक बार। अरे खोट में है तू, हाथ जोड़ेगा? दो मुंही नागण है या। तू उसका जो करो, मन्नो करो। डसेगी या तन्नै। जो करो, मन्नो करो। डसेगी भाई या। मन्नै डसेगी ना? हाँ। तू डस गया अपनी नै, तू भी नाग था। अरे मेरी भी इसै नै डसी है। चल्या जा, चल्या जा। शक्ल ना दिखा दिए रे अपनी। आगे नै हो ले। छप्पड़ां विच समुंदरी छल्लां कित्थे बणदियां ने, हाय दूजी वारी पहलियां गल्लां कित्थे बणदियां ने, हाय चढ़ रैंह्दी सी छत्तों पै मारी तोड़ नहीं, असीं इक दूजे दा भला सोच के यारी कित्ते नहीं, आड़े थी। बैग वूग पैक कर रही है? बाजार में जाऊँ। रात में कौन सा बाजार खुल रहा है? कितने दिन तै चल रहे सब? तेरे तै पूछूं हूँ। के कुछ भी कोनी चल रहा। अच्छा, पागल दिखूं जरूर सूं, पर सूं कोन्या। कित जाती? किमे फायदा कोन्या इब लुकोए का। तेरी सारी सच्चाई मेरी आंख्यां के आगे आ रही है। अरे इब तै नहीं, काफी टाइम तै जाणबूझ के अनजान बन रहा था। बुला ले उसनै, जो पर्दे पाछे लुक रहा है। लिकड़ आ भाई। प्यार करे इसतै? प्यार करूं जब आड़ै हूँ। अच्छा, इसनै प्यार कह्या करें के? हैं? नाश करवा दिया तुमने। इस गेल जाणा चाहो? किसने बताई इसतै? अरे बताने की जरूरत कोनी, चोर की दाढ़ी में तिनका होया करे। मैं मार दूंगा ये बीच में। हाथ तेरे कांपे हैं। तू फंस गया इब। तू ना सोचे तेरे घरां खड़्या है, मरेगा इब। अच्छा। मार। छोड़ दो इसने। प्यार करूं मैं इससे। अच्छा। जो कुछ करा था मैंने इससे खातर करा था। एक करवाऊंगा। हरीश! इसने मारने की कर रहा है? छोड़ दे। पकड़ बेटा इसकी। तेरा बापू का जी काट दूंगा। थमने क्यों ना दी? मैं इसने मार दूंगा। तेरा बापू ने तो बचा ले पहले। किसने मार देगा? किसने मार देगा? सुनने मार दिए। ओहो। हरीश, इसने छोड़ एक बार। कितना बड़ा षड्यंत्र अपने घर में। बेरा पाट्या। असली नाश की जड़ तो या है, मैं तो विश्व ने मार दिया। हाँ। माफ कर दो मन्ने। संजय, संजय, के बात है? क्यूकर खेल जा है इंसान, अर हाथ जोड़े खड़े हो जा कि माफ कर दो। माफी इतनी छोटी सी चीज हो है के एकदम माफ कर दे। तेरे माफी मांगे तो नैना उल्टी आ जाए के? जो मेरा घर बर्बाद होया है, वो खुशियां उल्टी आ जाए के? यो तने के मान्या करता, कितना भरोसा करया करता। अर के लिकड़ी तू? इसकी बात पे मन्ने उस दिन यकीन हो गया था, जिस दिन इसके खिलाफ तू मन्ने भरण लाग रही थी। तेरे पर शक उस दिन हो गया था, अक जब तू नैना गैल तीन पाँच करया करती। कई बार इंसान ने सब कुछ जानने के बाद भी चुप रहना पड़े है, ताकि गहराई तईं जाके इंसान देख ले कि वो के कर सके है। अरे तेरे बरगी लुगाई होया करेगी, इसकी गेल्या जाके खुश तो जा। आजा। डटे। आजा, ये संस्कार दे रखे हैं तू। तो बाप को आओ है। दोनों गंदे हैं। हैं? इनका इलाज तो मेरे तो है, थारा। एक मिनट बेटा, तेरा बेटा दिया शिक्षा दे है और दूसरे बीरबानी बजा रही है। हैं? फोन मिला रहा है चौकी का मैं। हरीश, एक बार माफ कर दो बस। Police station. क्या दोनों आ जाओ जी, आड़ा है। ये दो अपराधी पकड़ रखे हैं। भाई, काट दे फोन। हरीश, इनने ना, इनके हाल पर छोड़ दे। म्हारी गेल सो बणी, सो बणी, जाण दे। एक काम करो, जाओ। जाण कोन दे भाई। अरे जाण दे, मैं कहण लाग रहा हूँ ना, इन्हें जाण दे। कितने को ना। फिर जो करना है ना, अच्छे देखेंगे। भाई गलती मान ली, और इससे फालतू के करो है? अच्छा, अकड़ देख ले बाबू। अकड़ से, बोले, इससे फालतू क्या करोगे? एक बात बताओ ना, आंखें में जी काट देंगे। इतनी औलाद ने ढंग से राख ले, ना तो तू जानता कोनी। इज्जत अपनी खराब हो ली, कुछ कोनी बचा। क्या नाम की धमकी देने लाग रहा बाबू इस तै? कर दे इनके हवाले, जीण दे इसने अपनी जिंदगी। तू पागल हो रहा है के? इस बला में कौन ले जाएगा? ठीक हो ना बाबू? ठीक है बेटा। चल। हम नहीं ले जावां जी इसकी। चलांगे, आजा जल्दी। मनदीप। हो रहा मनदीप, मन्ना रहा। आजा बाबू। आजा बाबू, बला। ये घर में भी आग दूंगा। ਸਮਝਿਆ ਹੁੰਦਾ ਉਹਨੇ ਪਿਆਰ ਸਾਡੇ ਨੂੰ, ਤੇ ਅੱਜ ਸਾਨੂੰ ਜ਼ਿੰਦਗੀ ਚੋਂ ਕੱਢ ਕੇ ਨਾ ਜਾਂਦੀ। ਛੱਡ ਦਿਲਾਰੋ ਨਾ ਬੇਗਾਨਿਆਂ ਦੇ ਲਈ ਹੁੰਦੀ, ਆਪਣੀ ਤਾਂ ਤੈਨੂੰ ਕਦੇ ਛੱਡ ਕੇ ਨਾ ਜਾਂਦੀ। ਛੱਡ ਦਿਲਾਰੋ।